कहाँ जा रहा है बड़का काबिल बन के? हमें गाड़ी से न जाए लगी है, चल अलावा चाबी दा। देख रानी ने बाजी कैसे कैसे कर रहा है, चाबिया छीन ललकाओ। आगे तू पगला के नहीं है का गे? काले गड़िया के चाबिया छीन लेनी तोर बापा के गड़िया जाते जहाँ जाते ही। हाँ, ई हमर बापा के गाड़ी है, एक आध पैसा लगा दिला है तोहनी का एकरा में? और जे घरा बनले है ना उहू हमर बापा के पैसा से बनले है, तोहनी एको के ना घरों में ढुके देवा। का खेला होवा इससे हम जानवे ना करिया, अब ना हम तोहनी के बतावा हिया। प्रणाम फुआ। खुश रह बाबू, और का समाचार हवा? बैठ। सब समाचार ठीक है फुआ, इका कार्डवा बांटले चले थी और तू चालमी कही आगे बाजे का को गाड़िया पर ले ले यही त चालमी। फूफा मूंग पटावे गेल हौ ना तू घरे? हमरो फुआ है ने जे पूरा बहरिए है, कहे थी कि कहिया चालमी चालमी आय ले ले चलियो गाड़िया पर। हाँ चल कहीं आई ना जीवा वो मड़वा दिन बड़ी है न काम बाबू, सब भूसा फेंकल ओकरे ढोवेला और दू पेड़ा मुसलैखवन झरले रहत हूँ, वही देखभाल कर रही है। ठीक हो त चल यही, अब ना कोई आई तो लिया मन करे फुफुआ के लेके। ठीक है चले वा, तू टेंशन का लेते है, खाना बनावा ये खा लिया त जिया, हाई बड़ी रौदा कैलो जे रौदो गिरे दे ने त जिया। देखी फुफुआ ये गेल थुन। प्रणाम फुफा। खुश रह, आओ का समाचार हाव? यही गाड़िया खरीदैले तिलकवा में चढ़ावेला रे। हाँ फूफा यही खरीदलिए, खूब पेरे थी एकरे से सब न्योता पे हानि दे रहा लिए, देवेला तो है है। त अभी काने काने रह गेलो न्योता देवेला? अभी देलिए कहाँ फूफा, आज से तो शुरुआते के लिए, अभी सब घर देवेला बाकी है। इन्हें दीदिया ही जी वो दक्षिण खाप, ओने मौसिया ही जी वो घोड़ा घाट, ओकर बाद नानिया ही औसी देते चल जीवो। प्रणाम फूफा। खुश रह, आओ बताओ का समाचार हौ? फुफुआ के चिन्है रे? चिन्हालिए ना त ऐसे प्रणाम कर ली फूफा। निकाल तो राधे को कटवा। ला फूफा न्योता आ गेलो, आइहा जरूर। है रे सामने मुहुआ पर आ गेली तो बड़का फुफुआ के नाम लिख के दे देना ही कटवा पर कि ला फूफा न्योता हो, और ना अतियल तो हमर घरे जितियल न्योतवा देवे। तोहार लिस्ट में नाम ना हलो फूफा, तोहार माँ झांसी में जुड़ल जाइत हो। हाँ वही बात है बाबू, हम पहले ही ने तर ले लिया। आए फुआ जरा मन ले ले जाए थी, खाना बनावाएंगे। हाँ रुके न त खाना बना दे खा लिया त जिया। नाय फुआ छोड़ दे, मात बनाओ खाइला, हमनी चलल जाए थी। जा यो फूफा हमनी के बाड़ी घर न्योता देवे लहू। आए बाजी कुटुमा के दिनों बैठा देला है, अभी तक कोई सुर सार नहीं कर रहा है, कार्डो नहीं छपैले, कहना सभी न्योता पे आनी पड़ते हो। आदर सार हमरा कुछ दिमाग काम कर रहा कोची करियो कि ना करियो से जरा बुलाई तो छोड़ा के। घर ही रे, अरे दिनवा आई ही यहाँ बाजिया बुलावे था। कौची कहा बाजी? अरे कहबो कोची बैठे न कहियो कैसे का हो तो घर दुआर सब गिरल पड़ल हाव, एगो तो ढुकल उसे कर कैसे कैसे पठंगा हो रहा लो है, अब एगो नया नोहर कनाई ढुक तो घर में तो कने रहता। कैसे का होते, घरवा तो बनावी न पड़ते बाजी, दू गो घरवे है वो भी उजार है, कितना दिन टाटी बेड़ा लगा करके गुजारा होते बाजी। अब तो लक्षण में घर बन जीते, दाल भात के कोर है, अब देखा जीते साल भर 6 महीना बाद चुपचाप जैसे तैसे शादी कर। एगो उपाय हो, अगर उपाय हो जीतो तो घर भी बन जीतो शादी भी हो जीतो। कौन उपाय है बाजी बताइमी तने, बढ़िया ने है कि घर भी बन जीते और शादी भी हो जीते। उपाय यही है बेटा, कुटुम तो सब पैसा दे दिल को है, वही पैसवा के हम मकान बना दे और तोर काम रह गलो कैसू बहका तहका करके लड़किया के ले चलो घरे। ई तू का बोल रहा है बाजी, दिन ठिकाना सब बैठल है, गांव घर टोला टाटी सब का कहता थी? का कहता थी सलाह खानी के हम जवाब देवे नहीं रे, तू काले टेंशन ले रही है? शादी ब्याह में तनका खर्चा हो, बाजा रे बत्ती रे हलवाई रे टेंट रे डीजे रे, 2 लाख रुपया तोरा गांव खिलावे में खर्चा हो, दौरा साजे पड़ता हो, पर परिवार हित नाता तथु तो खनी के 1-1.5 लाख के कपड़े देवे पड़तो, इतना में तोर मकानिए बन जीतो तो ई जिंदगी भर के न हो जीतो बेटा। वो तो ठीक काहे बाजी, लेकिन एकरी बहिन के पूरा गांव घर हंसता थू। हंसता थी काहे रे, का सलाह हम ला रही जाहुआ पहुआ के कि जे हमरा देखल सुनल सेकरे ला रही है। बालदेव भाई के बेटवा तो कर के पर जात से शादी तो सब गाँव वाला हाँ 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 कैल थी कि एकरा जात से काट देना है, गाँव में घुसे नहीं देना है। तो का हो गए बालदेव भाई के पुतोह ये घर में ना रह रहे, तो ऐसे हमहूँ आ जीते तब बहु भात दे देवे, पूरा गाँव के कहानी खत्म हो जीते। कौची सोचाई रे ननका, बाजियो कहे तो से ठीके कहे थो, सांप भी मर जीतो लाठी भी नहीं टूटतो। बात तो ठीके कहे थी हो, लेकिन लड़कियां आई तय ओनियो तो सब तैयारी कर देती है। देर सर दिन रात फोन अब खाली हेलो हेलो कर रही, अभी तक तोर मेहरारू हाथे में नहीं लो है, कैसू करके ओकरा बहका करके लाओ। और ये सब बात कोई गांव वाला के बीच में नहीं जाए के चाहिए, समझ नहीं कि ऐसे ऐसे प्लानिंग करके कैल थी। हम कहबे कि बेटवे साला को पता रहे तो हम का करिए। अच्छा देखी ने लगावा ये जुगाड़। देखिए सुनी नहीं चुपचाप लाओ रहा कैसू करके बहका करके बनल का मकसूदन के हो बेटा, नहीं तो फिर जिंदगी में तो से घर ना बने जा रहा लो है। कमाहा धमाहा है ना तो साला इसी घर में बन जीते रे। हमरा का हम तो जिंदगी काट ले लियो अपन कैसू कैसू करके अपन समझा, नहीं तो फिर वही खेत बिकतो। अरे धीरे धीरे क्लचवा छोड़ी नहीं हो, धीरे धीरे एक्सीलेटरवा देही ताने आगे बढ़तो, और तू छोड़ दे एक बार तो हुचा के बंद होबे करतो। साला एक्सीलेटरवा देहिया तो क्लचवा लेवे ला भुला जाइया, और क्लचवा लेहिया तो गियरवे देवे ला भुला जाइया, साला कने कने ध्यान दिए। अरे छोड़, अरे तू बौरा के नहीं है, नया गाड़ी सबके सिखावा ही तोड़ तोड़ दे तू के आपकी कुटुम्ब ऐठता है। ऐठते कोची हो, ओकर बापा के पैसवा लगल है सीख साख के तोड़ तोड़ के देवे की। तू रे सर बंदर मुहा सीखा जाए पुराना गाड़ी से कि नया गाड़ी से रे, रखना चुपचाप। हेलो नमस्ते प्रणाम आदाब सलाम सत श्री अकाल। और सुनाइए। आओ सब का सुनाइयो, सब बढ़िया हो। और उधर का हो रहा लो है? कौची हो तो वही जाई थी बाजार, आज कपड़ा खरीदाई जा रहे हैं। बापा तो तिलकवा दिए दिल का, आओ काहे ऊपर से कपड़ा लत्ता में खर्चा करा रहनी है, चलो ऐसी कुछ तो बचताओ। अच्छा 6 लाख रुपया तिलक दिलथिन पापा से ना बिकलथिन और इतने बिक जिताथिन कि तोरा बचावे के मान हवा से न कहा। तका दही पापा के 50,000 रुपया भेजे, शेरवानी लेवो और 3 पीस कपड़ा लेवो तब वो बराती, न तो ऐसे बार बराती ना आवे जाहियो। एकदम का लांगे के जलमल हजी, कुछ रोजी रावा ना हो, इतना दे दिलथिन पापा तयो तोहनी के पेट ना भर लो। ए हम लांगे के जलमल है, ज्यादा भाषण न दे, चुपचाप पापा के काके 50,000 रुपया भेजवाओ तब तो ठीक हो, न तो हम भागालियो बाहर फिर खोजते रहिए। दारू उरू पी लिए है काजी, दम दिमाग नहीं काम कर रहा है आपको, और ऊपर से 50,000 कोची खोजते हैं, यहाँ कमा करके धर दिए हैं। ए ज्यादा भाषण नहीं दे, बापा कहीं हमरा से चुपचाप पैसा ले जाएला, नहीं कर वो तोरा से शादी ब्याह जो। गीदड़ धमकी मत दीजिए, तिलक लेके शादी नहीं करिएगा, चलो घर पर हम अपने से। चल मैं अपने से वो ठीक हो, लेकिन हम बार बाराती नहीं हो, न तो 50,000 रुपया जल्दी भेजवाओ। ए सुना ना, तू असर बिनेसर के जल में था ना, तो तू अभी आवा, हम अभी तोरा साथे चल ही हो। तोरी बहन के तू आन दे देना तो हम परान दे दो, अगर असल चनेसरा के जल में हा ना तो नहरवा पर आओ, हम आवत ही आओ। आओ ना तो आओ, तोरी जतिया नहीं जीते तो हमरे जतिया चल जीता है। ठीक हो आवे थी आओ, अगर नहीं ना तो घरवा से घींच के ले वो, सुन ले जरा हम ले कहियो। अरे आवा ना, धमकी दे रहा है। आई भौजी, दीना भैया एगो लड़की के लेकर के आइलो है, कौन है भौजी? कौन लड़की के लेकर के आइले है जी, घरवा में घुसल जाइत है, चली तो चल देख पानी यहाँ रखल है, पानी उनी पीमा तो पी ले। आई जी केकरा लेकर के आइल है, हम नहीं चिन्हिए, कहाँ घर है एकर जी? अदूर बहन के माथा काले खराब कर रहा नहीं है, गोतिनिये हो और कौन हो परिची ने। आई गे मैया भौजैया के ऐसी लेके चलेला भैया। त कौची करिए अंजू, तो दिल के हमरा त लेकर के चले लिए। आई जी एकदम का तोहरा गर्मी छेक ले हलो, सब दिन ठेकाना बैठल है, 10 दिन और ना बर्दाश्त कर सकला। तोरी बहन के तोर काम हो परीक्षे के, परीक्षमा तो परीक्ष ना तो ज्यादा भाषण न दे। अब कौची परीक्षा परीक्षी करे जाइयो, घरवा में ढुक गेल हता, ऐसा दूरे पर न होवा है। अब घुसिए के लिए तो छोड़ा हटाओ रहे दे। अरे लेकिन अरे कोची की भीड़ है रे, भाग यहाँ से। का हो धनेश्वर भाई, लमनी टांगले आ रही है, राते नींद न पड़ ताड़ी अभी ना। और सब हो गई बरबराती बढ़िया से? हाँ सब होइए गल, कहतियो कि ताड़ी हो बढ़िया, पीमी एक दो गिलास। हाँ मीठा ताड़ी ना पिए हो, दही ना फेकन भाई के पीमी हो फेकन भाई। अदूत मीठका पिए से पेटवा डूम डूम आ जाए बिनेसर भाई। राख दा धनेसर भाई, पाक जीती तो सामान लेकर दू गिलास पी लेबे। पीहन केतना पीमा से, कल नहीं गेली देखी भर के एक लबनी दे दल के कल होला हिस्सा। ए चाचा हिया बैठल हा, दीना भैया अपन मेहरारुआ के लेकर के चले लो घरे। हाँ ससुरी ऐसे कैसे लेकर के चली थी गे, अभी शादियाँ होले है ये ना कोई होते पर परिवार। नहीं चाचा पुतो ये होता, दीना भैया कहल के ना कि ताव वाला बात बोल दिल के से लेकर के चले लिए। ले बिनेसर भाई लीला लग गलो, अब सब तोर तिलक के पैसा बच गलो। आओ का धा तेरी के ऐसे कैसे करते हो धनेसर भाई, सब दिन ठेकाना बैठा लेता, चल चला तो। साला ये तू ठीक काम कहीं रे, 10 दिन में का बिगड़ जीता, गाँव घर टोला टाटी सब का कहता थी। का कहता थी, दूसर के ले लिया कि अपने के ले लिया? तू चुप रहा। चुप रहे कहीं, मार साला के पहले 5 लाठी निकाल घर बसे, नाक कटैले चल रहा है तू हमरा। अरे छोड़ हटाओ ना, लेकिन तुझे करनी से गलत ना करनी बेटा। जब शादी के दिन तारीख बैठले हला तो 10 दिन और रुक जीते हले, इतना जल्दी तोरा कौची हला। हमरा फोन पर आने वाला बात बोल दिल के चाचा, तो हम लेकर के चले लिया। कोची का तो आनी हम गलत कर लिया है। आओ कहें कि गलत कैलिए, गलत तो तू सोलहो ना कहनी है रे। बतावा तो धनेसर भैया, हम एकरा जरी को सब पढ़ाई लिखाई पोसलिए पलालिए, आज हमरा एको शौक श्रद्धा पूरा होवे दिल के हो, मर जै साला ऐसन बेटा। अरे छोड़ा हटावा ना, जे करके से तो करी दिल की। लड़किया के बापा मैया के जानकारी है कि लड़की यहाँ अगले है, और ना जानकारी है तो फोन फोन कर देबा। ना है जानकारी, हम एनी से लेकर के भागे लिए। आओ कहा थुथुर मुहा की ना है जानकारी, तो कहा माही फोनमा करके न तो खानी खोजता थी कि कहाँ भाग गए। अरे चल का गले दूसरा जगह जहाँ ओकर बापा भाई पसंद कल के वहीं अले, फोन फान करके कह दे कि लड़की यहाँ चल अलो। लगावा तो फोनवा जी, हम कह दे। राम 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 राम, बताओ तो पहले फोनो करे में करान लगा है, का कहते लड़किया के बापा हो अगे तू ही फोनवा करके ओखन के समझा दे, हम बातचीत ना करो। आधा तोरी के तोरा फायदा न हो गलो बिनेसर भाई कि सब तोर तिलक के पैसा बच गलो। कौची बात जीते धनेसर भाई, ऐसा तू बात बोला है, जातिया से बढ़ के बड़ा पैसवे है हो। हेलो, हम सोहा खाप से बोले थी, दीना के भाभी। हाँ प्रणाम दीदी, बोला। अरे बाबू बहनी घारी हाँ? नहीं दीदी घरे ना हो, कहने के नहीं गेले कुछ कहानी। अरे कहबो कौची, चल अलो यहाँ बहनोइया लेके चल अलो। हुमा चल गला, एकरा बहन के पगला उगला गेले काऊ, हुमा काहे गेले गे? अरे पागल ने एखनी करबे कैलथुन तब कौची करे कहाँ डटैत ना है एखानी के। अब बाबूजिया के तोहनी 2-4 गो मिल के अभी हवा करके यहाँ शादी ब्याह एखानी के करा दही मंदिर में, और का करवाही? ठीक हो कहा ये बाजिया के, ओकरा का दिया ही काट के गढ़हारा भर देवे, गढ़हारा बिना बहन करावा हमारू ना कटैले चा रहले है। ठीक है वो अभी ना पहले कौची कहा है भौजी? कहते कोची खिसिया रहले और कोची केकरो भी बेटी टाटी रहे, इज्जत है कि ना जे तोहनी ऐसे ऐसे करत गेली है। ए बाजी सब इज्जत माटी में मिल गलो। कौची होले रे ऐसे बोला ही? अरे हो तो कुछ इतना सब ताम झाम कैले चला ही, लचन गारी बेटिया भाग गेलो। भाग गला? कहाँ भाग गेले रे? खैर वही भागलो है जाति इलाकवा गिन्नी, ओकरा तो काट के गढ़हारा भर दो, गढ़हारा बीत बहन के कायने रहियो, वो इज्जत डुबैले चल रहलो है। छौड़ी पागल है का हो, जब ओकर शादी के दिन ठेकाना बैठल है ले तो भाग के गेले काहेला? आप काहे ले गेले से हम कोची बताइयो डीपी भाई, हमरा तो खुद गहतिया मारले है के फोन में कल रे आओ कुछ कहला। ओकरे बड़की गोतिनिया कर का कि ऐसन ऐसन बात हो बाबू जे बाजिया के 2-4-5 गो आदमी के लेकर के आही जल्दी और एकनी के मंदिर में शादी कर दें, जे एकनी के करेला हलो जे तो कार्य लेल थू। ओहू तो ठीक है कह रहा भाई, गलत कहाँ कह रहा। अब लड़कावा लड़किया के मने से न चले पड़ता हो। अरे चले न भाई, हुमा जाए के बाद न पता चलता है कि कैसे का होला है। जरा चलवा डीपी भाई, हो टाइम तोरा पास। चल चले न भाई, अब ऐसन में नहीं जीवे तो कैसन में जीवे। प्रणाम भाई साहेब। प्रणाम प्रणाम, आवा बैठा। कने गेल हगे लाभा लोटा पानी? ये छोटकी तो देखा ही कोची आयल थू बापा भाईवा लोटा पानी जाके देवाही। आजकल के बाल बच्चा केकरो हाथ में ना हो भाई साहेब। बतावा तो पहले हमनी के शौक श्रद्धा सब मट्टी में मिला देल। प्रणाम पापा। आएंगे पागल ठेठी, यही ले तोरा तनिपन से पढ़ेलियो लिखेलियो और इंटर पास करेलियो हल। सब हमार पगड़ी की जब तू मट्टी में मिला देना। रोक के देखा रोक के काट के तोरा हम गढ़हारा भर दो बिना बहिन के रहो। चल चुपचाप तू घरे। अरे तो का करबे बाबू, अले तो अपने घरवा में नहीं अले, दूसर घरवा में नहीं चल गए कि बाप भाई के पगड़ी डुबा देलकै। जाना भैया कितना बेइज्जती से हम जाना ही है, पूरा गांव जवार टोला टाटी हित नाता ही सब काट पहुंचा दिलिया है। अब हम उस सबके का जवाब देबै? अब का करवा भैया, बाल बच्चा जांग पर हाक दे है तो ओरा काट के ना फेंक दे, ओरा धो पोछ करवा ना। खाली तोहरे बेइज्जती है भैया, हमरा बेइज्जती ना है। बतावा तो पहले हमू तो सब तर तैयारी कैले हलिया। तोहरा का बेइज्जती हो भाई साहेब, तोहरा तो फायदा हो गलो। बतावा तो पहले जब एकरा यही कमा करे ला हलाय तो काहे ला बेचारा के इतना खर्चा करवावा हलै, ई कमा पहले ही कर लेता हल। अरे छोड़ा हटावन, जे बीत गले जे बात गले, अब जे प्रक्रिया जे कर कुर के खत्म करन कहानी। अब करे ला कोची रह गले भाई साहेब, अब तो जे करे ला हले से खनी कर गुजरल थी, मंदिर में ले जाके सिंदूर दान करवा के कहानी खत्म करा। अरे तब यही न करे पड़ते, लड़की घरे आइए गेले तब शादी ब्याह होता है। ठीक होता, जे भी विधि व्यवहार है सब तो हनी करवा दे दिया, हमनी को जी करबो जाइयो। ओइसे थोड़ी हो तो भाई साहेब, अब तो गर्जियनवा के सामने रही न पड़तो। आगे बढ़की आगे पहनावा के छोटकी सड़ीवा तैयार कर ले चल मंदिर में झटपट संतरा दान करवा दे। अभी गर्जियनवा ना ला तो फिर का नहीं थू कि नहीं थू। आदा तेरी कैसे थोड़ी होते धनेसर भाई, अब तो जे खनी के करे लले से करिए दिल थी। बोलावा ये बैंजू बाजा जरा धूमधाम से करवे की। तब बोलावा ही न ता लेट कुछ कर ले, तोरा ही अखनी बैठा रहता थीन। अरे बोलावा ये न हो अकबकाय से कोची होते। अरे बड़का हिया ले जा कर के बाजार से बढ़िया साड़ी एगो ले लिया ही, चुंदरी ले लिया ही, दूगो माला ले लिया ही, और बैंजुआ वाला के कह दिया कि बाजिए बोले को है, जल्दी बोला करके तो। पूरा हलकल जा रही है, भतीजी के शादी हो तो भैया कौची दान दहेज देता। चला ना कितना दाल भात खाए वैसे हुआ मिलते ना। बहिर ठेठी कहा यो कौची और सुना ही कौची, कहा यो कौची दान दहेज ले मी जे इतना हलकल जाय था ही। कौची दान दहेज लेवा, जे भैया देते से ले लेवा। का बेटा के शादी करे था, बेटी के तो शादी करे थे, बेचारा अपने कर्जा में डूबल है। का बिनेसर भा पूरा दहेज वाला पैसा बचा के घर बनावे लगने। आदा तेरी कुटुम्बा पैसवे कितना दिल के आल हो, 2-2.5 लाख रुपया दिल के आल, उतने में घरवा बन जीता है और घरे से ना लगावे पड़ता है। पागल बनावे हो बिनेसर भाई, 6 लाख रुपया कुटुम्बा से लेनी कहीं 2.5 लाख दिल के है। मनो हम तो तमाना घड़ी नहीं गेलिए से न कहीं लेने, अब सब तो बचे गलो, बनावे न बढ़िया से घर। आदा तेरी के बनावे थी तो खानिए ला न बनावे थी हो धनेसर भाई, हमार जिंदगी एक कई दिन के रह गए, खानिए न भोगता थी। सब करनी तोरे करल हलो बिनेसर भाई, का कोची ऐसे ऐसे करबी तो सब हमर तिलकवा बाजीता। दांत मार देता है बोलमान था ये, मनो हम बेटवा का दे के ऐसे ऐसे कर करके लेकर के भाग यहाँ, मनो हमरा शौक ना ले हो। लास्ट बेटा आले की जयमाला बैठती आल, जरा समधी मिलामन करती आल, चौकी पर बैठती आल, तो साला अपने लूरी मार ले तो हम का करिए। अब लेना भाई सब बचिए गलो तो घर बनाओ चाहे जे कर, कहती गाड़िया देवे ला काल कल से दिल को हो। दांत तेरी के गाड़िया देते नहीं तो कोची करते हो, गाड़िया पुतोहिया के नाम से है, आज ने कल तू पहुँचाबे करता है। देखी रे अरे मंटुआ, चनेसर भाई के बहनी बहनोई आ रहा थे न्योता मड़े, लगा एखनी के पता ना है। तेरी बहन के रे पूरा झोला पोथी लेके आ रहल थे न्योता मारे, सही में लगे खाने के पता ना है और वो ऐसे लंगड़ा के चलाए हो। बहनोइया विकलांग हथी रे, वैसी चलवे करा थी। और बहनी भी बाहिर है ने, काश के कावे ताब सुनते। बाहरी और लंगड़ा दोनों आ गेल थी दान दही लेवे, ताला उन्हें लीला लाग गेले। देखी फूफा फूफोई आ रहल थुन है, एखनी फोन ना करनी हल रे, कैसन सन बात हो गई फूफा। फूफुआ के फोन में न लगला हो। प्रणाम भैया। प्रणाम प्रणाम, आवा बैठा। प्रणाम भैया। खुश रह। कौची होले अभी कोई पैर परिवार नहीं एलथिन है, एकदम घर सुन सुनाटा लग रहा है। तोहरा फोन पर ना गेलो ना जी, हो तो कोई चीज होबे लालो से हो गेलो, लीला लाग गेलो की। कौची होले जी ऐसे बोला है, लड़कावा कोई मार उर गेले का, शादी रुक गेला? अरे शादी कोची रुक जीते जी। कौची ऐसे तो आनी बतियाई भैया, हमरा ना कहीं आज न मड़ावाए हो। आदात दीदी चल न चुचू जब घरे आजे मड़ावा। हाँ चल। चल आइए, रुके ना भाई वाला जिलेबी ले लिए, जरा दू छाता खिलावे देना। अरे हम जिलेबी ना खेबो, जोनो चुचप घरे दे देंगे लड़कवन के। जिलेबी ना खेमी हो, तबीयत खराब है नहीं खो बापा, कहने हो तबीयत हो खराब हो जीता। तो वहाँ चल गए तो ओकर सब विधि व्यवहार करवा दिल है। अरे छोड़ा टावन, अब जो होबे लले से तो होइए गेले, खत्म करे सब कहानी, चला चला घर खाना उना खा। बहरी सुनते कि ऐसन ऐसन बात हो गले तो हाँ हाँ करते हूँ, अब हमरा 1 घंटा भूखे पड़ते ओकरा जोरे समझावे खातिर। चल चल ने लेट हो रहा है, फिर रौदा हो जीता। कहाँ जा रहा है बड़का काबिल बन के, हमें गाड़ी से न जाए लगी है, चल अलावा चाबी दा। देख रानी है ना बाजी कैसे कैसे कर रहा है, चाबिया छीन ललकाओ। आगे तू पगला के नहीं है का गे, काले गड़िया के चाबिया छीन लेनी तोर बापा गड़िया जाते जहाँ जाते ही। हाँ हाँ ये हमर बापा के गाड़िया है, एक पैसा लगा दिला तोहनी का एकरा में, और जे घरा बनले है ना उहू हमर बापा के पैसा से बनले, तोहनी एको के ना घरों में ढुके देवा, का खेला होवा से हम जानवे ना करिया, अब ना हम तोहनी के बतावहिया। सुने था न बाजी कैसे बोले था हो, जरा समझा दे कायदे से, नहीं तो हमरा सब बर्दाश्त से फालतू हो रहा है। आगे तोर बापा पैसवा दिल को खाली सेकरे से घरवा बन गेले, हमनी कुछ न कैलिए कुछ न लगैलिए से न कहीं जितना बहाक करके बोल रही है। हाँ हाँ हमरे बापा के पैसवा से वाला घरवा बनले है, हमर बाजी 6 लाख रुपया दिल का, तोहनी ना हमरा एगो सोना दिल ना चांदी दिल, तो हमर पैसा होले का। सोना ना मिललो चांदी ना मिललो तो केकरा काहे बुट्टी अपने आइली ढन ढन आइली जैसे आइथियल त ना मिलतौ घाल। तब बेइज्जत कराइल की कौन चक्कर पहन दी, तोहनिया के ना सब बहकावल हला, अई बुढ़ाठिया के ना कहीं खेला खेला है, अब हमरा सब पता चल गेल है, तोनी रुक अब हम तोनी जोरे खेला खेलबो। आगे ज्यादा बहाक करके ना बोल चनेसरा वाली, हमरा बर्दाश्त से फालतू हो रहा है, न तो मार लाठी दोनों बेकत के घरवा से निकाल दो, कोई कुछ न करतो समझ ना। हमरा तो हनी घरवा से निकाल दो, हम तो निकी निकाल दो, हम हमर बाप के पैसा से घर बनल हो, हम आज तला मार दो आज। अरे साला घोंगवा जरा समझा ले मेहरारुआ के कैसे कारे मार करके बोल रहा है, न तो एकरा जे मछिया लगल हो न से तुरंत हम झाड़ दो तुरंत। का गलत बोल रहा है बाजी, सब तिलक के पैसा मिलो से घर बना ले नहीं, एकरा एको खंडा बना करके देनी हो, ने नाक में देनी ने कान में देनी ने पैर में देनी, तब बोलबे न करता। ई बाजी भस्मासुर नियन उल्टा वरदान तो हमनी पर बढ़ गेल हो, तू इन कहानी की साला दिन रात खाली फोन पर हालो हालो कराई, अभी तक मेहरारू के हाथों में लेना है, ये तो उल्टा एकरा मेहरारू हाथ में लेके चले ले हो। अरे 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 हम समझ गेलियो, एकर अर्थिंग हियां से मिल रहा तब न कही का जितना वोल्टेज काहे निकाल रहे भाई। ओह नो वोल्टेज निकालते ना 7 लाख रुपया तिलक गिन के है बापा, कौची उड़नी ढुकनी है। चुप रहा, तोरा तो घड़ी कोई गौवा में सूरत ना देखता थू, हल बोला ही से लगा है कि पूरा गौवा होर होवा हो, काल थी 4 गो ठीक कता थू। चुप रहा, अपने हकों के लिए नहीं लड़ता है, अपने कैसे मंगलसूत्र झमकाइले चलही, नाक में झमकाइले चलही, कान में झमकाइले चलही, हाथ में झमकाइले चलही, गोड़ में झमकाइले चलही, और ढौरा हमरा कौची देल के है, हमर बापा तिलक बना देल के हाल। ओह नो हां तोर बापा पैसा देल को हाल, त मनो तोरा काहे ल कहाव से न पहले हमरा बताओ। जैसे एकरा कहे के मकसद है ने बाजी, हम कहैया कि हमर बापा गड़िया छोड़ा के 6 लाख रुपया देलको हल ने, तो हमरा कम से कम 3 लाख रुपया के जेवर चाहिए। अरे बंदर मुहा, तू सब कुछ जानते भर ने अनजान बने रे, पैसो बचलो कहाँ, सब तो घरवा में लग गला। और 2 लाख रुपया हम अपन खाता में रख लेलिए, सेहू घरवे में लगा दिलियो, तो सोनवा बनाइयो कहाँ से न बताही। ठीक है, पैसा खत्म हो गए तो मत बनाही, तोरा कोई बनावे कहे था, लेकिन अगला के वो घर में हिस्सा ना है, एकर बाप के दहेज के पैसा से बनले है। ठीक है तो कहे थे कि ताला मार देवे ते मार दही। साला मगुड़वा मेहरारू ढुकलो नहीं कि बोली चेंज हो गलो, तू मेहरारुए नियन बोला ही। माना ही कि तोर दहेज के पैसा लागल है, लेकिन हमार बाप के जमीन है और हम हमानी खटा लिए है, 2 लाख रुपया घरे से लगेलिए, तो तू ऐसे कैसे ताला मार दे माई? काहे न ताला मारबै, पसेना वाला कमैया लगा देला है घरवा में। ए छोटकी तू चुप रहा, फालतू के हमार मुँह से कार तो कार निकली तो कहवा कि भाईसरा ऐसे बोला है, हम भाई से बात कर रहा लिए। ई चुप रहता है या अपने 72 घाट के पानी पी ले है। हम 72 घाट के पानी पी ली चकर पेंदी की तू पी ले हई। ऐसी बापा ही 15-15 दिन पर पंचायतिया बैठा हला, हमरा कहे वाला ना कहा थी। ए करे जी मैं तो हनी अपन इज्जत के अपने से उघार, एकरी बहन के खन के सुझो कराए हो कि यहाँ ससुर भसुर बैठल हती, का बोले के चाहिए का ना बोले के चाहिए, से जे पवाती से उधने लगा थी। जौन चलाकी तू कहनी उ नाय लहला हो बिनेसर भाई। मनो हम कौन चलाकी के लिए हो धनेसर भाई, मर देते ने ऐसा तू बात बोलही, इस साला दोनों अपने लूरी से ने मरला थी हो, नए भगा करके लेते हैं तक हम शादी ब्याह ना करती है, लेकर मेहररुआ के गहना जेवर ना देती है, हम कायल में भले गिरती है। खैर भगा करके ले ले चले ले कोई बात ना है, तब पैसों बच गए तो हम एखनी के मकान बना दिलिए, तो कोई हम गलत काम तो ना कर दिलिए हो। अपने लूरी मारला तब बुधिया के कर बतावा ससुर जी, अब न बेटवा बतावा हो। सब एकरे बुधिया बतावल हले छोटकी। आओ न तो कब जी सब इनके न बुधिया बतावल हले कि ऐसे ऐसे बका करके लेके चलो तो घर बांध जीता, अब न सब बेटवा बतावा है। हाँ मर्द तेने सब तोरे आग लगावल हलो हो, आ मुहवा पर चिकना के बतिया आनी, 2 पैसा के चलते मर्द समाज से चिन्हा के ना। का कहियो धनेसर भाई, हमार का कुछ बुद्धि निकले था हो, अगलन हो गलियो पागलन और पिछलिन हो गल तू महात्माइन। अब तू एकदम चुपे रह, धरा के ना बिनेसर भाई। एकर बाप 6 लाख रुपया तिलक दिल के हल तो कम से कम लाखों 1.5 लाख के जेवर बना देती हल, तो 5 नहीं जीतल हो। अब तू सबे सबे घघोट के नहीं तो बोलवे न करता हो। अरे जाए न भाई, एकरे बाप के पैसा से सब घर में बन लेते ही रहे, हमनी न रही घर पर कोई। कहते कोची हमर बापा पैसा गिन के हाल अपन बेटी दमाद लगी की के घर बनावे लगी गिन के हाल। अरे जाए न तो चौंधे थी कोची, बापा पैसा दिल को तो घर बना देवे के लिए बिराजे न मौक बता, हमनी यहाँ ना रहो का तो दिलियो। तब कह तो देवे कर को छोटकी, तो आप कौची का बड़का बड़की बुढ़वा रहता थी पुरनका घरवा पर, तो हनी दोनों नई के घरवा पर रहिया। खाली काहे सो होते बाजी, हमरा लिखित में चाहिए, कल होकर के अखनी बदल जिथिन त हम का करबै। ता कौची काहे स्टैम्प पेपर पर लिख दिया, जो कल कोर्ट से लेकर के स्टैम्प पेपर ओकरा पर लिख दियो जो, लेकिन दतकरा मत कर समझ ना। तब कौची का बुढ़वा कहे था ये नहीं विश्वास हो तो लिखवा लिया। विश्वास के कौन बात है बाजी, कल जाके हम हर हॉल में लिखा लेवे, लिखान तक बखान काम करा है, कल जाके अखनी बदल जिथिन त फिर हम का करबै। लिखावेल तो तैयार हो गनी है, लेकिन जे खनी घरवा से पैसवा लगेल तू है, मेहनतवा कैल तू है, से दजवा तोरा देवे पड़ता हो। ठीक है चाचा, हमरा मंजूर है, जे तोहनी चारों कहवा से हम देवे। और कहा कि मंजूर है चाचा, जाना धनेसर भाई बड़का छोड़ो मेहररुआ के लेकर के कहने कहाँ तो जाए थले, सेकर मौगी ओने से ले से हो हाक करके चाबिया छीन लेके गाड़िया के छोड़ा खड़े ठिसा गले, आज भाई वह बेगाना हो गले रे। भाई हले तहना तक बाजी, अब मेहरारू के चक्कर में पड़ गए तो भाई नहीं रहला है। एकरा अखिया के सामने एकर मेहरारू हमरा गाड़ी पर से बैठल चाबी छीन ललकै, दिलवा में कितना चोट लगले बाजी तू ही बताई तो जरा। भाई रहतल तो बोलतल नहीं मेहरारुआ पर हो, एगो शब्द भी नहीं कुछ बोल रहे। कौची बोलते ई साला मगुड़वा मेहरारू एकरा बस में कर लेल के कि एकर हिस्सा भी बांट दे, छोड़ हटाओ। अरे छोड़ हटाओ ने, सबके दिमागवा एके नियन है, अब ओकर ओहे बुद्धि है तो का कर मही। छोड़ा हटावा ना, जुमा जुमा 4 दिन होवे कर ले एकरा बूटी के ढुकला, हमर भतार से गाड़ी के चाबी छीन लेलका, हम एकरा जोरे ना रहबो, अब हिस्सा बांट दा। बांट ला ना तक एकरा डरा रहला है, काहनो ना भूखल मरवे गे, उपजल खानदान के बेटी ही है। पूरा मोतवर खानदान के हाई से ही से बापा भैया के पगड़िया की जातवा रहे देनी। हम मातवर खानदान के ना हिये, तू हाई मातवर खानदान के से देखेत ना हियो गे, रोज बापा भैया भतीजा दौड़ दौड़ के आवत हुन से घासो का रात हुन कोई गे। ला सुने था ने धनेसर भाई, एक कदम लाही के चक्कर ने अब हमर घर भी फूट गेला न, हम रहलियो घर के ने घाट के, उजर हो गेलियो खटाई चाट के।